ले बेटी। देख, यो लहंगा अपणा ब्याह में पहर कै आणा है तन्नै, मैं पहले ही ले आई सूं। ले, यो इसका ब्लाउज होगा जी, सिला लियो। सिला लियो। हाँ, न्यू है, नेप का सिम जागा। हाँ। जै ते लेके आई। जींदी रह मेरी बेटी, तेरा सुहाग बना रहो। ले बेटी, पकड़िए। मन्नै कही थी माँ तै, मखा लहंगा पाछे ले लियो। फिर न्यू बोली माँ, ना ए, वा तेरी बाणी सी मॉडर्न टाइप की, तो न्यू बोली, के बेरा किसा ब्लाउज सिलवावै, सिमाई जाएगी आराम तै। हाँ, और के, बाळक की पसंद का समझिया। बढ़िया करया जी। हाँ, हाँ। ल्या, पैसे दे। ले ले। ले। सुथरा काम हो गया। ले, टॉफी तो मुंह मीठा कर, ये खाया करो। ए, वो बर्फी लाए थे, वे ना धर लिया वे। ए माँ, या बर्फी कोन्या खांदी। इब टॉफी खुआऊंगी तो इसका नू रगा, हाँ, बेबे के सासरे जाऊँ ना, ते न्यू सोचा के बेरा कड़े ले जाके दे के मारेंगे। ले, कर ले मुंह मीठा। बेटी। हाँ माँ। जिस तरह उरे प्यार तै रही ना, आगे भी न्यू रहियो। मैं क्या रोळा मचाऊं थारे गेल्या, बताइयो। म्हारी गेला तो मचाती कोन्या। रोळा कड़े मचाओ माँ, जमा शांत रहे तो। ए, छोरे गेला लड़ती हो तो जी मन्नै बेरा कोन्या, बाकी मेरी गेला कदे नी लड़ी। वा तो जी नोक झोंक चालती रहे धणी बीर के बीच में। ना जी, म्हारा तो बहू इसी सपत्ती सै, वो छोरे सेती लड़न है, कोई सेती लड़न, कोई मेरे सेती लड़न है, बहुत संस्कारी है। अर मैं तो न्यू कहूँ जी, जिसा प्रेम आड़ै बण रहा था ना बाहणा का, इसा ए प्रेम मेरे घरां बण्या रहो, बस। मेरे तो पो 12-25 हो जाएंगे। इसे हमारे तो रिश्ता करे हम आयो, हैं? और देखी भाली असन आई, हाँ। हैं? किते बाहर भी कोन्या जाणा, सारी बातां का बेरा। बोली बे। और दोनों बाण सै। बोलूं माँ, मैं बोलूंगी तो मेरी माँ नै भरोसा कोनी हो मेरी बात पर। तू राजी होगी तो। आए माँ, मैं तो राजी हूँ। चलो। भी बड़ा कोने किसी की दुरानी आओगी, बेरा है, या आओगी बावली दल्लो। न्यू ना कराई बे। ओ, छींक माखी होण तै पहला ठा लो जी। हाँ, चल बेटी। चल बेटा। आराम से। ले माँ, मैं रोटी राटियां करवा दूँ। भीतर से। नू कुकर छो में देखण लाग रही है, बाट मैं देखूं था, तै कोन देखे थी। सच में आंधा है, आज यकीन हो गया तन्नै मेरी या मांग अर यो टिक्का दिखता कोनी? मांग यो के है? मतलब, मैं प्यार साचा करूँ था, तै नहीं। आज मन्नै नू बेरा पाट गया, तन्नै तो किम बेरा पाट्या ना पाट्या। यार, तन्नै मौका चाहिए सुनाण का, जब बे भाषण देण लाग जाए, पहले मेरी बात तो सुण ले पूरी। बात है, मेरे तै नू कहे कि मौके की बाट देखे जा, मौके की बाट तो तू देखे थी कि कद तेरे घर के रिश्ता करे अर कद तू या तेरी सुन्नी मांग किसी और के नाम की भरे। तो मेरा नाम तो तन्नै भूंडा लागे था, मैं तो तन्नै भूंडा लागूं, मेरे तै प्यार थोड़ी न करे तू। ए भगवान, मेरा जी तो इसा करे है, मैं चली जाऊं उल्टी, बिना किमे बताया, फिर सारी जिंदगी तड़पेगा। जावेगी, क्योंकि तन्नै इब और मिल गया ना। चुप, पहले रुमाली निकाल अर या मांग पूछ मेरी। कितने नखरे हो रहे हैं। नखरे हो रहे हैं, मेरा जी जाणै है। मेरी बात सुनो। भीतर ला आग लाग रही मेरे। मेरी बात सुनो, बेबे ने रिश्ता करवा दिया अपने देवर गेल्या। हाँ। अर मैं मना ना कर सकी। क्यों? मना क्यों ना कर सकी? क्योंकि तन्नै तो बेरा ए कोन था कि तेरे चक्कर में कोई पागल होया हांडै है, हैं? तेरे तै कोई प्यार करे है। यार, तू पागल है के? मैं क्यों आई हूँ अड़े? तेरे खातर आई हूँ, मैं तन्नै नू ही कहण आई हूँ। अब तू इब किमे कर, बात के करूँ इब? हैं? तन्नै मेरी बाट ए कोन देखी, के करूँ मैं, किस तै बात करूँ? किसे तै बात करण जोगा छोड़्या कोनी, क्योंकि तन्नै मांग ए भर ली। अरे रिश्ता होया है, ब्याह कोनी होया, इब गई ना हूँ, मैं आड़े ही हूँ। रहण दे, एक दिन ब्याह करके भी उस जोड़ा में खड़ी हो जाएगी और फिर कहेगी, मन्नै तो ब्याह कर लिया। इब देख ले, इब किमे कर सके तो के। हाँ, तो सही कहूंगी, जब तू ना ही घरक्यां तै बात करेगा तो ब्याह तो करके भेजेंगे घर के, कुआरी थोड़ी रखेंगे मन्नै। कुछ दिन का टाइम तो दे बर मन्नै, सारे घरक्यां तै, तेरे घरक्यां तै भी मैं बात कर ल्यूँ। पर एक नू बता, कोई चीज का टाइम होया करे, न्यू नहीं। टाइम ही टाइम है, जब तक ब्याह नहीं हो जाए, इतना टाइम ही है तेरे धोरै, कर ले। के भरोसा है, हैं? काल कर दे, परसों कर दे ब्याह, इंसान का ना बेरा पाटै दिमाग का। और यार, तेरी ब्याह बातां तै कोनी होया करे, तन्ने बेरा सारी चीज लागे है। तेरी भाण का तो मन्ने बेरा है, वा तो न्यू सोचे है कि बस सैड देणी ही ना ब्याह बू दूं, पर बताऊं मैं तेरे ते, मैं तेरे बिना ना रह सकूं। आई तो थी मैं न्यू सोच के कि ले समझेगा, तन्ने दिलासा देवेगा, पर तू तो समझण की बजाय उल्टा मन्ने ही किमे किमे कहण लाग रहा है यार। तू न्यू तो कह, ठीक सै, कोई बात ना, रिश्ता होया है, ब्याह इब बाकी है, मैं इतना कहूंगा घर का तो बात। हाँ, तो मैं कहण लाग रहा, पर इब मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, अगर कोई इसी सिचुएशन आ जा ना, पहले मेरे ते बताइए। और सिचुएशन आने ते पहले तो आपां दोनों एक हो लेंगे। मैं जड़ ती होस के अपना ब्याह की बात करूंगा, और तेरे घर क्यां ते भी, और मेरे घर क्यां ते भी। पक्का? पक्का, टेंशन ना ले। तन्ने बेरा है नी यार, मैं तेरे बिना ना रह सकूं। पर यो जमाना और ये घर के आपां ने कौन कौन दे, पर ये कितना हंगा ला लियो, जब मेरा प्यार सच्चा है ना, तो आपां दोनों एक होके रहवांगे। बस तो। काल के धो राखे कपड़े, फिर भी ना सूख रहे। कित जा रहे थे? कित कोनी, अड़े जा रहा था। अड़े जा रहे थे? अड़े जा रहे होते तो आ जाते। तो 2 घंटे हो गए। 2 घंटे फेर के बात होगी, तो कोई काम सिर जा रहा था। क्या होगा फिर, तू न्यू क्यूकर हो रही है? मन्ने वो गाम में जाके आणा था सुनार के, वो बिछुए टूट रहे हैं ना, तो मखा नए ले आती। बोल, बिछुआ पड़ी है, तेरी खातर गया था मैं गाम में, उसके गया था एक बार। किसके है? बता के पाओगा? इब मन्ने के बेरा के पाओगा? गुट्ठी मेरे खातर लेके आए हो? और के, ये 2 घंटे न्यू तो लाग गए। ये है नी, ये नग कोनी जड़े थे उसने, नग नग रह रहे थे। फिर उन्होंने भाई आध पौन घंटा बैठ जा, फिर मैं उड़ै बैठ गया, मखा आज तो लेके जाणी है मन्ने। ले तो अपना हाथ ही पहरा दो फिर मन्ने। ये बहुत सुथरी लेके आए। इसमें किसमें? कोई सी में पहरा दो। ए, ले तो। ओहो। देखियो कितनी सुथरी लागी। कसूते गजब। अरे ये है ना, तू मेहंदी हाथां की छुटण मत दिया कर। देख ऊपर तक कितने वो लागण लगे, तू है ना सारी हाण लगाई रखा कर। काम तो है ना घंटा पाछे हो जा, 2 घंटा पाछे हो जा, तै भी दुखी हो ही रह सै काम में। मेरा बहुत जी दुखी पावै है, तू 24 घंटे लागी रहे, आराम भी करया कर थोड़ा घणा। अच्छा, तो न्यू करो, नीचे चाल के ना, इब काम में हाथ और बटवा दो फिर। काम में तो मैं हाथ बटवा दूंगा। न्यू बता, सांझ का के प्लान है? सांझ ने भ्याणी चालेगी के गाम में किमे खा पी के आवां? फिर बाहर ही चलना तो फिर गाम में के? भ्याणी चलो फिर। सही है, जब तेरी इच्छा है तो भ्याणी चालण की, भ्याणी चाल पड़ांगे। और किमे लेणा है तो वो इब्बे सोच लिए, कदे भ्याणी जाके फिर न्यू कह मेरे तो किमे याद ए कोनी, चाहे लिख लिए, तेरे याद भी तो कोनी रह, भ्याणी जा पाछे किमे लेणा कोनी लेणा। और वो कड़े सै? कौन है? गा बाहण बांधी के तन्ने? सारे काम कर दिए। मैं भी कहूँ, बोल, ये काम मैं आप कर दिया करूंगा। तेरे तै कितनी बार कह रखी, डांगरां का मत करया कर तू, मैं आप कर लूं। पागल हो रहे हो के? आध घंटा खड़ी रह तो के बिगड़ा था उसका? कोई बात कोनी, मन्ने कर लिया काम। यो काम मेरा है ना कि आपका? ओ तेरी और बस मैं तो न्यू कहूँ, आप मेरे तै न्यू ही प्यार करते रहो। अरे पागल, और सै कौन, आपां दोनों तो सां। अरे आपां एक दूसरे तै नहीं समझांगे, नहीं बोलांगे, नहीं प्यार करांगे, फायदा के है? अपना खुश रहो। मैं कमाण लाग रहा, तू घर संभालण लाग रही, इस तै फालतू के चाहिए, हैं? इब आड़े बात करे जाओगे, कुछ खाना पीना भी नीचे जाके। खाना पीना कोनी, बढ़िया है ना, वो तीन कोने वाले परांठे सेक दे दही के गेली, मजा आ जा भगवान कसम। चटोरा आदमी, चल नीचे। कोई नहीं सुनता मेरी तो घर में। सारे कानां पर तै तारे हैं बातां ने। एक वो और तड़के लिकड़ ज्या है। ये भाई। न्यू बता। हाँ। महीने भीतर ब्याह बढ़ रहा है। फिर के हो गया? अरे किमे कारड पारड किमे छपवाओगे कि ना छपवाओ? अरे तो मैं के ठाली हांडूं सूं, देख हलवाई पै जाके आया सूं, और टेंट आले नै कह के आया सूं। ये पाछे के काम सै, पहले लोगां तै न्यू तो बता दे कि मेरे छोरे का ब्याह सै, हैं? अरे तो कद तो वो छपेंगे, कद वो बटेंगे, कद बोले मरी सासुर, कद आई आंसू। स्याणी, पहलड़ा जमाना कोनी, कार्ड छपवान दे, फिर वो के तो माणस जाणदा ना, पोस्ट ऑफिस में भेज दे। इब तो फोन का जमाना आ रहा सै, कंप्यूटर का, एक आंगली मारे तो वो छप ज्या सै, एक आंगली मारे अगला पूंछ ज्या सै। तू आंगली मारे, दो डंग धर के नै, अगले के बारणे जाके नै, एक दर्जन केले ले जाके नै, हैं, सुथरी तरियां आदर मान तै ना दिया होवै। पहले जो होया करता ना, वो ठीक होया करता, अर ईब जो होण लाग रहा ना, कुछ ना होता। इज्जत कोन्या होती न्यू। ले ल्यो, कार्ड भेज दिया, आओ तो आ जियो, ना आओ तो ब्याह तो जब भी होणा है। तन्ने बेरा है, दीपक के ब्याह में मैं कार्ड बांटण गया, वो केले भी ले गया, अगला के गया भी, न्यू बोल्या जी क्यूँ तकलीफ पाए, तम भाड़ा ला के आए, टेम खुंड्या, थारा ब्याह का काम करा, अर हमने तो फोन में भेज दिया, हम तो उसमें राजी थे। बोल अगले न्यू कैसे? औरां की तो देखी जागी, पर तेरी जो बाण है ना, वा बिना जाए काबू में नहीं आया करती। 70 ढाल के और 70 दिवालियां ते उलाहने देंगी। मैं तो उलाहने उलाहने मर ल्यूंगी। रे कोई उलाहने कोन दे, तू तो खामखा चिंता कर रही सै। मेरी बाणां ने मैं कह दूंगा, तू तो न्यू बिना काम लागी रह सै। रहण दे, कह देगा, खप्पर भरणी है तीनों की तीनों। ठीक है, आऊं कोन्या न्यू बिना जाए। अच्छा, न्यू बता तू। दीपक ने भेज दूंगा उड़े गाड़ी लेके ने, कार्ड भी दे आवैगा और ले भी आवैगा, बिठा ले आवैगा। कार्डां की तो कह दिए दीपक ने, वो छपने दे आवैगा। और तू न्यू कर, लत्ता चावल लेण ताईं और टूमां ताईं एक बार भिवानी चाल पड़। स्याणी, लत्ते चावल तो ल्यावांगे भिवानी ते, और आज ए चाल पड़ांगे। और टूम न्यू करांगे, अपना गाम आला सुनार कोन के, उस पै बणावांगे। तड़के खोट खाट लिकड़ आवै ना, तो उसने कहण जोगे तो हो जावांगे। या बात भी ठीक है। हाँ, और ऊँ तो देख तसल्ली का आदमी सै, घणा खोट तो कोन मिला, देख खोट तो सारे मिलावैं थोड़ा बहुत तो, फिर यो और तो ठीक सै। कोई बात ना, इसके चाल पड़ांगे। और जितनी बड्डी के चढ़ा रखी है ना, इतनी एक दो फालतू बेशक हो जाओ, कम नहीं होनी चाहिए। हाँ, हम ना दे बराबर करांगे। हाँ। जितने उसके तोले चढ़ा दे, उतने इसके चढ़ा देंगे। ठीक सै। तू चिंता ना करे। ले बेटी, झाड़ू तो मन्ने लगा दी। अब तू पोछा मार दिए। ठीक है, मार दूंगा। और सुन, देख, ब्याह के घणे दिन ना रह रहे, और मैं सूं एकली लुगाई, न्यू करूँ सूं, मैं भात न्यूंदण चली जाऊँ, और उसने ले आऊँगी गेल्यां तेरी भाभी ने, तेरे मामा के छोरे की बहू ने। कपड़ा लत्ता थम भाभी ने जाके ले आइयो, जो तन्ने ल्याणा है तेरी पसंद का। ये मन्ने के बेरा नया जमाना का के ले आओगी तू। होगी बात खत्म? बात के खत्म हो है बेटी? बात या है माँ, ना तो मन्ने लत्ते कपड़े ल्याणे अर ना मन्ने यो ब्याह करना। क्यों? मैं किसी और तै प्यार करूँ हूँ और उससे तै शादी करूँ हूँ। फिर तै कहिए। मैं किसी और तै प्यार करूँ हूँ, उससे तै शादी करूँगी। तन्ने शर्म ना आंदी? जिस दिन वे गोद भरण आ रहे थे, उसे दिन नाट जा तू। क्यों मेरा काला मुंह करावै है? बेशरम है। तो माँ तन्ने भी बेरा, मन्ने के मन्ने बेरा है? कोनी जाणा मन्ने बेबे के सासरे, ना मन्ने वो अच्छा लागता। अब ब्याह तो मैं मेरी मर्जी तै कर सकूँ हूँ, रहणा मन्ने है सारी जिंदगी। ब्याह मेरी मर्जी तै होगा। माँ बाप किसे औलाद का बुरा ना चाहवै। के रिफड़ रही अपनी जान में, स्कूल में पढ़ण भेजी है, कॉलेज में, न्यू नहीं भाई छोरे पसंद करिए तू। कौन है वो, कित का है? तो माँ एक बार मिल लेगी घरक्यां तै। मन्ने उसतै कोई मतलब कोनी, घरक्यां तै ना बाहरक्यां तै। तेरी सगाई कर राखी है, ब्याह मांड राख्या सै, भात न्यूंदण जाऊंगी और कपड़ा ले आइए। और सुन, उस छोरे का जे हट के नाम ले दिया ना, तो घेटी ने भींच दूंगी, बड़ी बार लगेगी। हाँ, खबरदार सै जे आगे या बात आड़े दाब दिए। चुपचाप अब ब्याह करके अपना सासरे चली जा, ठीक रहेगी, अपना घर बसा ले। या प्यार व्यार किमे कोनी होंदा। तन्ने मारे सै, जी तो ऐसा करे इसके मारूं रैपटे चार पांच। आंसू के ढलकावै सै? या शिक्षा ली है के तन्ने? शिक्षा के करेगी? गलत थोड़ी करया तेरे तै। सही क्या करया है? तन्ने न्यू देख्या अक म्हारे सिर पे कोई माणस कोनी है, ये तन्ने पुआड़े पाते हैं बाहर जा जाके ने, दाब तो थी कोनी किसे की। न्यू ना बेरा, हैं? तन्ने समझाने का कोई फायदा ही ना है। मैं तन्ने समझा दूंगी बगैर के भीतर। हाँ, हाँ। समझ रही बोल वाली, अपना चुपे रहिए रे। अरे या प्यार है। मन्ने के बेरा या न्यू ओथरी हांडै सै। यो चीज भी कोनी पहरूं मैं, या चीज भी मेरे पसंद कोनी, या ही पसंद कोनी। पसंद सै वो सै, बढ़ा दूंगी, 2 मिनट लगेगी। हे बेटी आरजू। हाँ माँ। न्यू कहा करे, बेटी तो इज्जत तै अपणा घरां चली जा नै, जब ठीक सै। बेटी पूर लपेटी, घणा ओढ़णा पहरणा बचपन में जे उसने छूट दे दे ना, तो वा फायदा ठाण लाग जाए है। के हो गया माँ, किसी बात करे है? कुछ ना बेटी, मैं तन्ने न्यू समझाऊं सूं कि तू अपणा इज्जत तै घरां चली गई, मैं 100 सेर की सूं। मतलब? मतलब यो है कि मेरी पीठ जड़ै, अपणी बेटी ने घर तै ठा द्यूं। और मेरे के कोई कमाणिया धमाणिया है बेटी, के तो माँ, आज तू इसी बात क्यों करे है? नू बता नै, आज तो तेरी छोरी वो भी घर तै उठणे आली है, बरात आ जाएगी थोड़ी बहुत देर में, अर बिबा के ले जावांगे। कुछ कर दिया के उसने? ठीक सै, मैं तो न्यू कहूँ। हाँ। कदे भगवान ने चाह्या तेरे बेटी हो जाए तो घणी छूट ना दिए कदे, मैं न्यू कहूँ सूं तने। माँ, के छोरी की बात करण लाग रही है तू? आज तो ऊँ भी नू बता ना, आज तेरी छोरी के फेरे पड़न लाग रहे हैं, तने मेरी की पड़ रही है? बेटी, मैं न्यू याए बात कहूँ कि छोरियां ने खुआ दे, प्या दे, उढ़ा दे, पहरा दे, पर घणी खुल अच्छी कोनी होंदी। तन्ने तो अपने बालकां तै पूरी छूट दे दी ना, फेर मेरा क्यां ती कहवै है? बेटी, सब कहण की बात हो है, बचपन की बात हो है। टाबर समझदार ना हो ना, इतना उसकी खाण पीण की, खेलण हांडण की छूट होवे है। पाछे थोड़ा थोड़ा समझण लाग जाए ना बालक, तो माड़ा बोच के राखणा चाहिए बेटी, तने या ही समझाऊं हूँ। माँ, मन्ने इसा लागे है, आज तेरे घर तै तेरी दूसरी बेटी भी विदा हो ना, तो तू थोड़ी टेंशन में आ री है। इस मारी ओकली बोकली बात करे है। देख, हमने लेट होवे है बरात खातर, ठीक सै, और उठे आके बात करूंगी मैं। ठीक सै बेटी, तेरे एक छोरी होंदी तो तू मेरा दर्द समझदी। अच्छा, तने ठीक के सै माँ। समझाऊं? हाँ, ठीक। के हो गया? फिर अन की अचपली बात करे, तेरा छोरी हो तो दाब ढक के राखिए, छोरी होती तो तू मेरा दर्द समझती फिर। होया है करे टेंशन, एक माँ का छोरियां की टेंशन सदा रहेगी जब तक ब्याही नहीं जा करे। अर इब तो ब्याही भी गई और दूसरी ब्याह के आ जाएगी अपने घरां। अरे ब्याह के तो आ जाएगी, फिर भी इसी बात थोड़ी ना करया करे। मतलब माँ तो इस तरह हो री जणे तमन्ना ने कोई गलती कर दी हो या मन्ने कोई गलती कर दी हो। लो थारा फोन। ठीक सै, कोई बात नहीं। तो इतनी भड़क क्यों ले है? तैयारी कर ले चालण की। हाँ, हाँ। मन्ने भी नहाणा सै। मैं देखूं तो उन्हें नुहा दे टिंगर ने, वो काम तम करो कोनी पूरा। आ जाओ इब। आऊं सूं। बाबू कड़े कित गया? बाबू! बोल तो ले इब। आंदा क्यां तै कोनी, मन्ने तेरे तै कही थी, आज मेरा ब्याह है। के बात, बावली होगी तू तो, हैं? अरे इस जोड़ा में। जोड़ा ने छोड़ो, आप आगे मन्ने लेण आए हो ना? मैं तन्ने लेण कोनी आया, मैं तेरे ते एक बात कहण आया हूँ। देख, मानूं मेरी गलती है, मैं तेरे घर क्यां तै बात ना कर पाया, पर देख, तू चाहे कोई बात ना, तो बात ना कर पाए तो बाद में बात कर लेंगे। आपां पहले मंदिर में चाल के ब्याह कर ले, हाँ, फिर घर क्यां तो आपां बाद में मना लेंगे। देख, मैं तन्ने लेके अड़े तै भाजूंगा, क्या होगा तेरी माँ का, हैं? वा फांसी खा जाएगी। उस कानी भी तो देख, मैं तेरा हूँ, तेरा ब्याह होने के बाद भी तेरा ही रहूंगा। वो मेरा काम है, तन्ने उड़े तै कुकर काढूंगा, किस तरह लेके आऊंगा, मैं आप बता दूंगा तन्ने किस तरह उस घर तै लिकड़ना है। इब है ना, तेरे घर क्यां की भी इज्जत बनी रहेगी, अर जो आपां ने करना है यार, वो भी हो जाएगा। यार, एकदम तै इतना बर्डन क्यों गेरण लाग रहा है? मैं क्यूकर के करूंगी सब कुछ, कुछ भी समझ में ना आ रहा। तू क्यों टेंशन ले रही है? मैं बताऊंगा के करना है के नहीं। फिलहाल तो तू ब्याह कर और इनका आगे थोड़ी है ना खुश होके दिखा, क्योंकि तू नू लागे है कि भाई राजी है इस ब्याह तै। शक नहीं हो अपने पे कोई, क्योंकि आगे जो षड्यंत्र रचांगे उसमें आपां सही होने चाहिए। अर तू टेंशन ना ले, मैं तेरे गेली हूँ, अर सदा गेली रहूँगा। चलो, तन्ने तेरे घर के प्रेशर तै ब्याह की हाँ भर ली, कोई बात कोनी। प्रेशर ही इसी चीज हो है कि ब्याह करना भी पड़ जाए, पर आगे जो मैं कहूँ उससे ढाल ही करना है। टेंशन ना लिए तू। ठीक है। ठीक सै? अर मैं जाऊँ, अपना ध्यान रखिए तू। आप भी ध्यान रखियो। सुणै के? कर दी हो राजेंद्र के घेर की सफाई। मर्द माणसां का टेंट तो उड़ै लवा दिए जीमण का। हाँ। और लुगाई पताई आड़ै बगड़ में जीम लेंगी। और के, एक जगह ठीक कोनी। ना, ना, घणी भीड़ हो जा, गबड़ चौथ में जा है। वो तैयारी और कर ले तू। तैयारी कर राखी मन्ने, सारी चीज जचा राखी है, टूम टाम से। ठीक सै। ए भाई, इतना टाइम कोनी मन्ने। के बात करनी है इब? तो जरूरी आड़े बता दे। तो बता दे फिर। हो गया इसा? तेरी माँ की के अगली बात अर मन्ने पकड़ ले जा है। अरे मैं को म्हारी पाख पाट रही, कदे नहीं, कदे नहीं। माँ, वो तेरी बहू है ना, बात कर रही फोन पे। किस तरह? आपकी माँ गेली। अच्छा। हाँ। के कहती? घणी माड़ी माड़ी बोलै थी। मन्ने पूछी भी उसते, बोले रोण लाग रही माँ तो, ले छोरी होंदी तो छोरी का दर्द समझ सका, नू सै वा सै, उससे का फोन आओ दी और फिर माँ, मैं तो नू लागे है, आप इन्होंने तो बात ना करे ढंग ते। अरे मन्ने बेरा के बात होगी। के माँ? भाई, बेटियां की माँ है, ना बाप, ना भाई, तो इसी माँ ने ना दुख तो होए है। ये छोटली थी उसका धोरै। हाँ। हैं? ये वा भी म्हारै आ जाएगी। और दूसरी बात या, भाई गरीब सै, ठीक है, किते पैसे धेले का जुगाड़ ना होया होगा, ज्यां तै भी दुखी हो रही होगी। हाँ। मैं तो एक बात कहूँ, मेरा पहला बतानी याद ना रही। के? एक जना जाके ना, अर एक बार सारी बात कर आओ और थोड़े बहुत पीसे पकड़ा आओ, तू चला जा तो पैदे मरवा। मन्ने कही थी उसते, हाँ। ठीक सै आरजू ते, मैं जाके तेरी माँ ते पूछ आ, बात कर आ। नू बोली ना, मेरी माँ की जरूरत होगी, बता देगी मेरी माँ। अब मेरी माँ ले ना बताया करें, ना बताया करें बेटा, सबका स्वाभिमान हो। नू के कहेंगे यार ब्याह में। अरे एक बात करा, ना जा तो फोन पर तो पूछ लिया, अरे क्या चीज की जरूरत हो तो देख, रिश्तेदार आदमी है, तकलीफ नहीं पानी चाहिए। भाई, पैसे पैसे ठावेगी बेचारी, कितना देगी, हैं? एक बार विधवा की पिलसण आवे है, तू न्यू कर, छोड़ सारी बातां ने। हाँ। तेरी समस्या का हल मैं करूंगी। बता। एक बार ना, भाज के मैं तेरा बाबू होया वहाँ। फिर उनकी तैयारी माँ, फिर वो सौदा रह जाएगा। अरे किम्मे ना रवे, हूँ भी अपन कौन सा बरात लेकर जानी है, पांच आदमी जाएंगे, गांव का जीमना तो आपां ए कर रहे हैं। हाँ। हाँ। बस तो फिर। और फिर तू, अरे तू रहा उरे, तो स्याणा हो रहा है, इबके बालक सै। वो तो है ना, उड़े मन्ने पहले ही जाना चाहिए था, पर आज तन्ने फोन की बता दी, तो भाई जाना जरूरी पड़ेगा। वो भी उदास सी हो रही थी, एक बार हंस पड़े थी, एक बार रो पड़े थी। अरे होया करे। अरे समझ गए भाई, छोरियां की माँ सै। हाँ। और कोई कमानिया धमानिया सै कोनी। वाह, ये तो। तन्ने बेरा कितनी चिंता हो जाए। अरे म्हारे भगवान की दई सब क्या है कि हाँ, मौज। मौज। मेरी सुन लो, एक काम कर दो, रुपये ले जाओ तो, ठीक सै? हाँ, पैसे तो ले जावांगे। हाँ, पैसे तो लेके जावांगे। चल भीतर। चल। जा तू लिया। ठीक सै। हम उरे हूँ बैठक में, आ जा। पानी की भाई, पानी के तो वो ड्रम भी भरवा दो उड़े। चौधरण, मन्ने न्यू बता दो, थम चाणचक न्यू क्यूकर आए हो? मैं तो डर रही सूं कि मैं मांग तांग हो ना, वो मन्ने इब्बे बता दो। कमाल कर दिए चौधरण तन्ने तो। बता, मैं तो भाजी लूजी आई हूँ, देखे, चप्पलां में भी इन्ना में आई हूँ, सूट भी वोए पहर के आई हूँ, पर मिलना जरूरी था। मैंने को थी, कोई दिक्कत हो रही है के? दिक्कत है ना जी। अरे वो आरजू है ना, आरजू धोरै फोन करया होगा आपने, तो पाछा आरजू रोण लाग रही थी, बाकी तो दीपक ने देख ली। इब दीपक का भी छोटा सा कालजा है बेचारे का, वो भाज्या मेरे धोरै आया, बोले, "माँ, आरजू का माड़ा मन है।" मैं बोली, "मखा बेटा जरूर होगा, एक बार है ना स्याणा सारे काम ना छोड़ और पहले इसकी माँ धोरै चल लांगे।" बिल्कुल, आराम तो नो है जी, कोई तकलीफ हो, हाँ। कोई बात हो ना तो बता दियो। देखा कि रिश्तेदार आदमी हाँ, हैं, एक दूसरा नहीं बतावा तो के बेरा पटेगा? मन्ने के बेरा था अक तम न्यू आए हो, मैं तो न्यू डर गई माँ कि मैं मांग मूंग होगी, ज्यां तो चौधरी चौधरण पहले आए हैं। और मांग की बूझो ना, तो मांग सै म्हारी बहुत तगड़ी, ठीक है, हम तो जाए तो आए हाँ। और के? जी, मेरी औकात तै बाहर किमे ना मांगियो। मैं तेरी औकात में है, और तू वा मांग पूरी कर देगी, हमने बेरा है, तसल्ली नहीं है। ना, सही है। हमने अपनी छोरी साइड then दे दे। बस। ठीक है, या मांग सै, और चिंता करण की कती जरूरत नहीं, ना खर्चा करण की, ना चिंता करण की। गाम में तो किस्से धोरै चवन्नी नहीं ठाणी है। हाँ, बिल्कुल, और पांच आदमी आवांगे। हाँ, इब आ ले हैं पांच आदमी तेरे बारण आगे। अर ले, ये पैसे ले। ये क्या? मैं ना देती और ना यो देता, ये तेरी छोरी की ओड़ तै है, अपनी बाहण के ब्याह में दे है वा, और ये राख लो आप। चौधरण, मेरे ऊपर थारा बहुत बड़ा एहसान सै, थम चाल के आए, पर पीसा धेली तो मेरा काम चाल गया, इतने तो मैं जोड़ रही थी मेरी बेटी ने विदा करण खातर। चौधरण, एक बात बताऊं के, हमने बेरा सै थारा कमाणिया कोनी, चौधरी वार ने, तो हमने किमी चिंता कोनी थी। फिर तो मैं ऊं एक आधी चीज मांग भी लियूं। हाँ, मांग भी लिया। अर ईब तो म्हारा फर्ज यो सै, अक थारी मदद करां, बस। तम दुख नहीं पाओ, कल न ब्याज में रुपये ल्याओगे, तकलीफ पाओगे, इस तै अच्छा हमें दे दिया। इतनी सोचण वाली रिश्तेदारी कोई छिद्दी ए पावे है जी। मैं तो धन्य हूँ, अक थारे वर्गी रिश्तेदारी मिल गई। ओहो, बेटी भी तो हीरा जाम राखी है, अर इसी बेटियां पै तो इसे इसे रुपये शोभा वार द्यां, बता। रुपया तो हाथ का मैल सै। बालक सै ना, बालक इसा होणा चाहिए इज्जत आबरू का, जो अपणे सासू सुसरे की इज्जत नै सांभ कर राखै। अर इसी तन्नै बड्डी दे राखी सै, अर इब छोटी भी आ जाएगी, वो 12-25। बस, म्हारे तो मौजे मौज, हम तो गंगा नहाए हो जाएंगे। म्हारे जितना तो धणी कोए भी कोन्या फिर। बिल्कुल। हाँ, ले तो घाल ले तो ये। अर चौधरण। मैं तो न्यू कहूँ कि मेरी बेटियां नै जितना मैं उरै लाड करूँ ना, तेरे लाड तै इस तै डबल करांगे। तेरे धोरै तो आंती आणा सौ बै सोचेंगी, न्यू कहेंगी, "माँ, आ तो जावां, पर मेरी सासू नै छोड़ के आण नै जी कोन्या करै।" और बोल तन्नै के चाहिए? बिल्कुल, इस बात की चिंता तै आप निश्चिंत रहो। देख चौधरण, मैं तो इतना ही पेटा भर सकूं हूँ, और तो तेरी बेटी ए बतावेंगी, ठीक सै? अर इब है ना, आंख्यां में पाणी लेण की कति जरूरत नहीं है, ना तो फिर मैं भी आड़ै रह जाऊंगी, यो एकला ही जागा। बिल्कुल, ना, ना, राजी राजी होके ना ब्याह करो और आराम करो। किसे बात की हो ना, कोई भी बात हो, वो बता दियो, शर्माइयो ना बस। इसी कोई बात कोनी, बस न्यू हो गया कि बेटी वा भी चली गई अर या भी चली। पहले ही कहूँ थी मैं इसनै। माँ का मन तो न्यारा है। मैं तो पहले ही कहूँ थी इसनै, मखा कोई बात नहीं पावै, उसकै बेटियां की तड़प पावैगी और कोई दिक्कत नहीं पावै। और वाए बात पाई, देख ली। बिल्कुल। अरे न्यू सै देख, 20-22 साल धोरै रह छोरी, अर फिर जा नै, इब माँ का जी दुख तो पावै ही सै। चिंता ना करै, तेरी बेटी मेरी बेटी, अर तन्नै तो राजी होणा चाहिए, तन्नै बेटी देकर दो बेटे ले लिए। बिल्कुल। हैं? तेरे बरगी धणी लुगाई तो कोई भी कोन्या। कोनी। अर हमनै दो बेटी मिल गई। बस, रोणा नहीं, रोया नहीं करै शुभ काम में। अर मैं भी जाऊं सूं, संभालूं। बिल्कुल, हमनै भी संभालो, सारा काम पड़्या सै। हम तो थारे खातर आए थे, ठीक सै ना? बड्डा ए गाम सै, अर सारे गाम का ए जीमणा कर दिया। मखा के रोज रोज हो सै ब्याह सगाई, ठीक सै? जावां फिर? हाँ, आजा। हाँ, चलो। आजा। सुथरा काढ़िए माँ। सुथरा ही काढूंगी, चिंता ना करै। शेरवानी बदल ली नाटते नाटते, मानै कोन्या। अरे ना सुहांती वै। दुखी हो जा माँ उसमें। सुथरा लागे छोरा। और? ठीक सै, बहू गई आ। क्यों तमन्ना, तू भी बदलावा, हम तन्नै भी कुछ कोन कहते। कोई ना, या ही बदल लेगी। कोळियां पै मैं डाल दूंगी माँ, कदे मेरे नहीं दो तीन खराब। हे भगवान, इसनै खा ली मैं तो। ले, डाल दे। देख, मेरे ऊपर गेर दिया। ले। ले पकड़, फिर वो न्यू कहेगा दीपक, माँ तन्नै मेरी बरिया न्यू करया था। हाँ। ना, मैं कोनी कहूँ, आज माँ तन्नै याद सै। आपके ब्याह में भी नाप की आप पे याद दिवाई थी। सारे हो गए भाई। 16 पांदर ले बेटी भीतर। चलो। ये राखी 16 कौन सा हो? परला। चल तो। मैं कौन सा ए, यो सै, यो सै बेटी। कौन ये दोनों हाथां में हो सै, चल बेटी। अच्छा, हाँ। दोनों में, मेरा तू भी धर ले 16। चल। तो कौन सा धर ले? हाँ। तेरी दिक्कत कोन्या। और के? चल। भूप, ले, धरवा इसनै। कड़ै धरवावैगा? आड़ै बीच में। बीच में धरेगा? हाँ, बीच में, बीच में। ले तो। गैल, अच्छा, न्यू के बीच में। हाँ। मैं भी मखा दादा, मैं किस ढाल बताओ? बस। बस? हाँ। यार, ये लाइट सै। अरे, कोन टूटै, बांध देवांगे। और ले आड़ै नै। और लूं? हाँ, न्यू बांध दिए। अरे, या छोटनी और आड़ै धर दियो, है? हाँ। सुन, भाणजे की सै, और उड़ै दुकान पै है ना, रपिये रपिये लागे ना, तै दे दिए। तो रपिये तो काका, भाड़ा तो देगा किराया। अरे भाड़ा किराया, इसके तू दे दिए भाड़ा, मैं तन्नै दे दूंगा। बता, हो गया बराबर हिसाब? इसा ए भाणजा मेरा, इसा ए तेरा सै। बात ठीक सै, बात तेरी। इसनै ना नीचे नै कर ले, देख ऊपर तो या धचक्यां में लाइट टूट जाएगी। आ जाएगी यार। अच्छा। इसके नीचे बैठ जाएगी, बस। हाँ, न्यू। कितना कौन ए भाई, भूप तन्नै भी नरे कबाड़ ए ढोए दिखै हैं। कबाड़ सै, गाड़ी है। अरे, धरण का ढंग तो यो है तेरा। सही हो गया। सुणी ढाल ले जिए, कदी न नहीं ये करना। आराम तै ले चलना है। अच्छा। सुणै के? हाँ, के हो गया? उदास क्यां तै हो रहे? बैठ जा। अरे, बेरा ना के हो रहा है, के करड़ाई लाग रही है। किसे में भी काम हाथ लगावां, उसे में टोटा पड़ जाए। नहीं, भगवान की दया तै इसा सोहणा काम चल रहा था अपणा तो। बस पूछै ए ना, बेरा किसकी टोक लाग गई सै। जब ए तो समझाया करती थी तन्नै, अक सारी बात है ना दूसरे आगे मत बताया करो, दुनिया नजर लगा दे है। और बातां छोड़, फिलहाल है ना किमे रपियां की जरूरत थी, एक बार तेरे गाम फोन करन 10 एक हजार रुपये मिल जाए ना, तो एक काम शुरू करूँ था। अर काम शुरू होया पाछे ना, फिर अपना दाऊं गुजारा हो जाएगा। 10,000 में कौन सा काम शुरू होगा? और पहली भी तो ले राखे हैं, नू अच्छा थोड़ी लगा रोज की रोज रुपये मांगते। फिर के बात हो गई, अपना काम चलेगा तो रुपये उल्टे भी दिए जाएंगे, और ना तो ना ही काम चलेगा तो पहलड़े मूंद पर कभी पानी फिरण हो रहा है, तो इसते बढ़िया आपां किसे के ल्यां तो देना चाहिए, मत तो या ऐसी क्या है। तो आड़े पूछ ले एक बार, मिल जा तो। आड़े मैं किस तै बोलचाल रखूँ, 24 घंटे तो घर ना रहूँ। बता, कोई काम हो तो मैं तेरे काम सिर जाऊँ या फिर मेरा काम सिर जाऊँ, किसे धोरै उठा बैठी तो मैं करदा ए कोनी, फायदा के है कोई भाई, किसे तै लेना देना कर रख्या हो पहली तो कोई हाँ भी भर दे। चल ठीक है, एक बार घर ना फोन करके पूछूंगी, मिल गए तो मंगवा लूंगी फिर। ये पक्का तसल्ली करिए, मिल गए फिर। नू के काम शुरू करोगे? अर सै एक बार दुकान की तसल्ली करी हो, दुकान शुरू हो जाएगी ना, 10 एक हजार का उसमें सामान गेर दें, दुकान तो मन्ने मिल गई। मैं शुरुआत में थोड़ा थोड़ा तो घणा होया करे, एकदम आपां उसमें लाख रुपया का सामान गेरां, एकदम फायदा कोनी हो। ठीक सै, तो मैं एक बार फोन करके पूछ लूंगी। ठीक सै, पूछ लिए। ओहो, मतलब माँ ने जो नई नई ड्रेस बनवा के दी थी, पहनी चालू कर दी। के करूँ, मजबूरी है, पहरनी पड़ेगी। इब ससुराल में पैंट बुशर्ट तो पहर ना सकूं। अब पागल, मजबूरी क्या ना होती, सही लागे है। तो कह, और वो हार क्यां तै तार दिया, सोहना लागे था। बेबे, मन्ने अच्छा ना लागता वो, सिंपल ही सही हूँ मैं। अच्छा ठीक सै, ना पहरे, कोई बात कोनी। मन्ने कहूँ थी, आज तेरी पहली रसोई है, और चाल के ना कुछ मीठा बना ले, और खाणा में भी ना बढ़िया सा बना लिए बेबे, बेइज्जती ना करवाइए देख सासरा में। बेबे, मन्ने ना बनाणा किमे भी, हो रही है रसोई रसोई, सारे रीति रिवाज हो लिए ना, बस बात खत्म। हाँ, तो यो भी तो एक रीति रिवाज ही है। तू आज बना दे, पाछे मैं बना लिया करूंगी। मैं ना बनाऊं किमे भी, मैं अपना एडमिशन करवाऊंगी, नर्सिंग का कोर्स करूंगी। कोर्स? फिर तन्ने देवर तै बात करी? उसते पूछण की मन्ने कोई जरूरत ना है। क्यों? क्योंकि मैं उसने किमे ना थापती। तमन्ना, धणी है तेरा, नू क्यां तै कह है? नर्सिंग करनी है तो बेबे धणी तै तो पूछनी पड़ेगी। इब धणी तै ना पूछेगी तो और किस तै पूछेगी, तू बता। मन्ने तेरे तै बता दी ना, बस वाही बहुत सै। और मेरे तै बार बार एक बात ने लेके ना बहस ना करे। चल तो खाणा मैं बना लूंगी, कोई बात नहीं, बाकी तमन्ना। माँ, वो खाणा की क्या है, इसने तन्ने कोर्स करना है, कोर्स कर, नर्सिंग करनी है, नर्सिंग कर। आज पाछे मुंह में तै यो शब्द नहीं आणा चाहिए अक उस तै के बूझणी है, वो कुछ भी कोन्या। समझ गई? माँ, आपने ना बेरा, वो कुछ भी कोनी, और ना मैं उसने कुछ भी समझती। जब मेरा मन करेगा या नू लागेगा हाँ सब किमे सही है, तो मैं सब कुछ समझूंगी उसने, पर मेरे पे फालतू का प्रेशर डालने की जरूरत ना है। इसका मतलब यो होया, अब यो ब्याह भी प्रेशर में ही हो रहा है। इसा कुछ भी ना है माँ, नया नया घर में आई हूँ, नए लोग हैं, थोड़ा एडजस्ट होने में पहली बार थोड़ी ना आई है, पहले भी आती जाती रही है ना। तो जब रिश्ते नाते न्यारे थे ना माँ। तो के बोलण लाग रही तू? बोलती ना, सोच तो ले एक बार। तो इतने दिन ठीक बोलूं बेबे, जब ये तेरी सासू थी, मेरी मौसी थी, इब या मेरी भी सासू है। तो सासू होती है, तेरी ये सोच में ही फर्क हो गया। सोच में फर्क कोनी होया माँ, सारी चीज सोच समझ के करनी पड़े। पहले तो बेधड़क बोल दिया करती। सोच समझ के साजिश रची जाया करें, रिश्ते ना निभाए जाया करें, समझ गई? माँ, जो सोचना है वो सोच लो। इब मेरी कहोड़ी थारे जच तो रही कोना, थम करोगे तो अपना मन की, फिर क्यों पूछो मेरे कना ते? तमन्ना, के बोला है ये, अच्छी बात कोन करी तू। समझा इसने। के चाहवे है? आते उल्टी जाण की तैयारी करनी चाहवे के? इसा कुछ भी कोनी, तू तो समझ ले। अगर इसा कुछ भी कोन तो तू इतने उल्टे शब्द क्यां तै बोले है? क्यां तै घर कोन बसाती? आयोड़ी ने 2 दिन हुए हैं, जै पहले घर बसाण की सोच ली थमने। बेबे देख, सौ बातां की एक बात है, मन्ने कोन बेरा, तू इस घर की छोटी बहू है, अपने फर्ज निभा। मैं अपने फर्ज अपना आप निभा लूंगी बेबे, तू टेंशन ना ले। नू बेइज्जती करवा करवा के निभाओगी? कुण सी बेइज्जती करवा दी बे? तेरा दूसरा ही दिन था इस घर में, तने जाके सबेर पहले सासू के पां दाबणे थे, चाय पकड़ानी थी, कुछ तो बदतमीजी तै बात करनी थी। पैर दाबणे हैं ना, इब दाब दूंगी, ले। आजा, तू भी देख ली, आजा। ट्रैक्टर आले भी सै ना, नुए उदाड़ के चले जा हैं। देखिए, पौधा ने भी दाब गए, और ये सारी माटी डोली के सारा लागे, ये मन्ने एक सार करनी पड़ेगी। आजा, आजा। ये हो गया। इज्जत माटी में मिलण हो रही है। माटी मिलण हो रही है इज्जत? हाँ। के कहण लाग रही है? वा छोटली। छोटली? तमन्ना। बाकी के बोलण लाग रही है? मैं तो इस घर में एडजस्ट नहीं हो रही। मैं तो अपने धणी ने किमे नहीं समझती। मन्ने तो जो जी में आवैगा ना, वो करूंगी। मेरा आड़ै कती जी नहीं लाग रहा। क्यां तै? नू कहण लाग रही सै, अर अपणे घर में क्यां की कमी सै? अर आरजू रहण लाग रही, कै साल हो गए? बता, पूछ तो ले अरे, नू कह दे तकलीफ के सै तन्ने भाई? पूछ तो जब ल्यूं ना, जब सोलह माथा बतलाई हो, बोले या नाप सनाप सै, उसका तो न्यू भी कोन्या अक या मेरी सासू है। मैं बोली, मैं कहा, बेबे के तू पहली बार आई है? हाँ। आड़ै आण लाग रही, जाण लाग रही, पहले आई तो बोला, पहला थी तू मौसी। अच्छा। हाँ, सासू तो इब बणी है, इब मन्ने देखणा है, अक क्यूकर के करणा है। तो वा ये उल्टी पुल्टी बात क्यों करण लाग रही सै? के बात सै? नू कह दे बेटा, मन की बात सै, वा बता दे के बात सै। उसके मन की बात है ना, कै तो वा जाणै है, कै फिर आरजू जाणै है, अर कै जाणै है उसकी माँ। पर आरजू के मुंह तै इसा लाग्गै था अक उसने इब क्यां का ना बेरा। ठीक है, तो इब उसकी माँ धोरै फोन करांगे अर उस तै बुझांगे थारी छोरी के चाहवै है। बात का बतंगड़ हो ना, इस तै पहले बात ने सुलझा ले। बिल्कुल ठीक है स्याणी, इब तो सै छोटी सी बात है, अर पाछे तै बतंगड़ हो जाएगी, फिर बड़ में भी ना होगी। एक काम कर, चौधरण धोरै फोन मिला ल्यूं हूँ, तू बात कर ले। हाँ, ले मिला। हाँ, ले, मिलाण लाग रहा रे। ये ले। हेलो। हाँ, राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो? बस ठीक ठाक तो किमे ना, हाँ, ठीक तो तेरली छोरी छोड़ेगी जब होवांगे। के बात जी, इसा के कर दिया? वो तमन्ना तै बूझो जी, उसके मन में के चाल रहा है, वा क्यां तै एडजस्ट ना कर रही मेरे घर में। मेरा छोरा क्यां तै अच्छा कोन लागता उसने, हैं? के करणा चाहवै है, एक बार उसके दिमाग तै पूछ तो ल्यो, हमने तो खरवा बताओ कोन्या। अच्छा, कोई बात ना जी, मैं पूछ ल्यूंगा फोन करके। अर किमे अच्छी उच्छी बात होगी, न्याऊ बात होगी, किमे घटी बधी होगी, मैं धमका दूँ, कोई बात कोनी, आप चिंता ना करो। चौधरण, हळवे काळजे तै बोलण की जरूरत कोन्या, घर बसाण आली बात कर, ठीक है? देख, म्हारा सुभाव है बहुत नरम, अर हम है ना बंदा भी इसा ए चाह्या करां, अक जिसे हम सां उसा ए म्हारा आगला बंदा हो। चौधरी। ठीक है, अर या बात तन्ने ब्याह तै पहले देख भी ली होगी, पहले तेरै एक छोरी आ भी रही है, ठीक है? सुनो तो, इब मेरे में किमे कमी हो, मेरी बड्डी छोरी में किमे कमी हो, इब या बालक सै, नादान बुद्धि सै, किमे कह भी दिया होगा। जो बालक कॉलेज में पढ़ण लाग जा ना चौधरण, वो नादान कोन्या होया करता, उन्हें घटी बधी का सारी बात का ज्ञान हो है। इतनी बालक कोन्या, अगले 14-15 साल की है, कोई बात ना, बालक बुद्धि दिमाग सै। मैच्योर हो रही है वा। आप समझदार सो जी। नहीं, म्हारी समझदारी काम की तो आवेगी। अरे सुन, इसकी बेटी सै, इसे ने तो बताओगी मन की बात, आप ने तो बताओ भी कोनी, इसे ने पूछनी पड़ेगी। देख चौधरण, मैं बहुत दुखी हो रही हूँ इस बात तै, जो मन्ने आज सुण्या है, ठीक है? तू अपनी छोरी ने अच्छी तरियां बूझ ले। देख, इब है ना, किमे नहीं बिगड़्या है, ठीक है? जब मेरे छोरे ने वा पसंद नहीं करती, तो भाई मेरे घर में फिर के करेगी भाई वा? क्यों नहीं करेगी जी, सारे काम करेगी। मैं धमका दूंगी, इसी के वा जिलाधीश है, कोई बात कोनी। मन्ने पहले थम अर पाछे वा। चलो कर लियो बात, अर मन्ने तगाजे तै बताओ। देखो, इब तो मैं जा रही हूँ, एक बारी आंगनबाड़ी कानी जा रही थी, अर अगर आगे फिर बात करूँगी मैं जी टिका के ने। ठीक है। ठीक है जी, राम राम। के कह सै? तन्ने कोन्या सुणी के कह सै? सुणा तो सै। फिर एक बात बता, ये बात बण के रही सै, म्हारे तो न्यू समझ में कोनी आ रही। समझ में आवे तो इसकी माँ धोरै फोन थोड़ी ना करूँ मैं, हैं? के समझणा है रे? आजकल का बालकां का भी कसूता काम है, सुथरी ना, म्हारे बालक तो आदम के जमाने के सै, हैं? अरे मेरे दो दो छोरे थे, कोई गाम में कमी तो बता दो। हेलो। हाँ। के करण लाग रही? के कर सकूँ हूँ? तन्ने याद? रहण दे, मन्ने याद करे तो फोन ए कर ले। मैं तेरी फोन की बाट बाट में कोई आते ही बैठा रहूँ अड़े। फोन का तो इसा ही है यार। तेरा फोन का चक्कर में मन्ने साइड में होके बात करनी पड़े सै। हाँ, तो मन्ने भी तो साइड में जाणा पड़े है बात करण खातर। इब कदे कोई, कदे कोई आया ही रहे है। कहे मुंह दिखा दे बहू का, इब यो काम कर दे, इब चाय बना ले, 70 काम हो जाए। ये तो सही। तो किसी की मिली तन्नै तेरी सासू, तेरा ध्यान राखै है कि नहीं राखै है? मन्नै किसे तै कोई मतलब कोनी, मन्नै सिर्फ तेरे तै मतलब है। हाँ, सही है, मतलब राखणा भी कोनी आपां नै किसे तै। बस अपने धीरे धीरे तू तेरे धणी नै इतने दुखी करण लाग जा बेहद, कि वो तन्नै छोड़ण पे, खुद तै छोड़ण पे मजबूर हो जा। टेंशन ना लो, ज्यूकर कही है ना, न्यू ही चालण लाग रही हूँ। हाँ। वो तो दुखी होकर अपना आप पे छोड़ देगा। हाँ, तो बस, तो फेर तो टेंशन ही कोनी, फेर आपां एक होण तै कौन रोक सकै? पर एक रोड़ा अटक रहा है बीच में। वो कौन है? बेबे। अच्छा रे। घणी ज्ञानी बणे है। उस तै किमे कही भी ना जावै फिर। अरे, दो बात इसी बता तेरे धणी के बारे में, जो तेरे धणी नै भी नहीं बेरा हो। बस तेरी भाण तेरे कानी। अरे भाण सै तेरी मानने की। ये तो सही इलाज बता दिया। हाँ। इब चिंता ना करे, सारा का गंडा बांध दूंगी। सारा का गंडा है बांधणा। चल ठीक सै, हैं, कर ले काम। ठीक। नीचे आ जा, आ जा, हमने ना बंधवाणा गंडा, आ जा। के? नीचे आ जा। उल्टी तो न्यू थी, मखा के बेरा म्हारे में आ जाएगी। नीचे मत ले। ये गंडा बंधवा गई म्हारा। हैं? माँ, किमे कोनी। नहीं, मेरा छोरा तन्नै रोड़ा दिखै है, हैं? के कह थी उसनै, अपणे यार नै, अक मैं तो तेरे मारी जीऊँ हूँ, मैं इन घरक्यां नै किमे ना थापती। क्यों थापै थी तू? तेरे तल्लो तार तो मेरे उस दिन समझ में आ गए थे, जिस दिन तेरे धोरै मैं गई थी, अक या घाट पाणी में तो कोन्या। सोमड़े! माँ, क्यों कुणबा नै इकट्ठा करण लाग सुणै है के? हाँ। दीपक! क्या हो गया? भाई। हाँ माँ। जो ना होना चाहिए था ना, वो हो रहा है इस घर में। के हो गया तो? अरे किमे बताओ भी जी, यार ये कुर्सी कर्सी गेर रखी है, सांग हो रहा है। कर दिया तन्नै? इब अपणे यार गेल्या बात करे थी पड़काले में बैठ के नै। हाँ? माँ, मन्नै इसके लक्षण पहले ही खराब लागे थे। आई थी ना उस दिन तै देखण लाग रहा हूँ मैं इसनै। मन्नै तो किमे थापती ए कोनी आ। तन्नै क्यों थापैगी? इसा कुछ कोनी। अरे डट जा, रुक जा, मन्नै बात करण दे। आए बेटी, ये लक्षण अच्छे कोनी होंदे। तू ब्याही थ्याई सै। लक्षण क्या के? पहले मुंह ना फूक सके थे, अगर इसा कुछ था तो। बोली क्यां तै कोनी माँ के आगे, मेरे आगे? मन्नै तो इसके यार तै कहती सुणी है या, अक मैं इस घर में किसे ना थापती। तू चिंता ना करे, वो होगा जो तू चाहेगा। मैं सारयां नै लाइन में ला दूंगी। अर मेरी बाण बाण रोड़ा बण रही है मेरा बीच का, और मैं किसे नै कोनी जाणती। बेशरम नाईं के, इतनी तो शर्म कर ल्या रे, नहीं तो डूब के मर जा किते, जरूरी था ब्याह करवाणा? क्यों मर जाऊं मैं? मन्नै कही थी माँ तै, अक मैं किसी तै प्यार करूं, मन्नै शादी कोनी करनी। ओहो, पाणी तो आड़ै मर रहा है। अरे तो या बात हमनै बता दे यार पहली, हम क्यां नै ब्याह करा थे? अरे जब इसने अपनी माँ को बता दी, उस माँ ने भी ना रोया म्हारा आगा पाछा। तो उसकी माँ का के गया माँ, जिंदगी तो मेरी खराब हुई है ना। नहीं, के कसूर था मेरे छोरे का? के बदला लेण आई थी तू, हैं? मैं क्यों बदला लेऊंगी माँ? तो नहीं, तू बंदड़ी बणी उस टाइम, म्हारे तै कह दे अक ये दो जोड़े हाथ, मैं अपने यार गेल्या ब्याह करूंगी, मैं छुतरे छोरे गेल्या ब्याह नहीं करूं। हैं? मैं उस दिन की इसके पाछे लाग रही हूँ, जिस दिन इसने भीतर कमरे में के के कही थी, ठीक है, पर फंसी मेरा आज है या। अरे तो कुदरती मैं ऊपर ना जाए लाकड़ी लेने, तो मन्नै बेरा भी नहीं पटना था। के उधड़ी मार नहीं इसने बाहर देगा। बाहर न्यू ना मारां बेटा। हाँ, हाँ। माँ ने बुलावांगे और बात करां, इतना बड़ा धोखा करया म्हारे सेती। माँ, या गलती मान लेगी अपनी। अच्छा, या गलती मान लेगी? मेरा छोरा ठाया गिराया है के? हैं? गोबर ना अपना पल्ला लावेगा। क्यां तै बाण, तेरी इज्जत ना करी हो ना, तो तू 14 बै कह अक ये तो माणस खराब है। अरे म्हारे में कोई खराबी तो बता दो, मेरे बाळकां में कोई दोष तो बता दो। न्यू बेमतलब का अड़ंगा हम अपने सिर पे कोनी राखां बेबे। अरे मोरी की ईंट नै है ना, टाट पे कोनी बिठावां। अरे इसा परिवार तो टोहे तै कोनी मिले। अरे बेटी, आरजू तै सीख ले ले। ओहो। अरे ओहो के होती, आरजू का हाल ताई उलाहना कोनी आया। आज नांदी चरित्र दिखाने शुरू कर दिए। मैं न्यू कहूँ, तू सफाई दे क्यों है? हैं? हमने सफाई देने की जरूरत के है? फोन मिला इसकी माँ धोरै। बुला। ले, इब्बे मिलाऊं। फोन मिलाण की जरूरत कोनी जी, मैं आ ए गई। ले, हमने फोन करया था ना, मैं जिब्बे चाल पड़ी थी। माँ, माँ, अगर इसने थारे ती पहले बताई थी तो क्यां खातर तुमने इतनी जिंदगी बर्बाद करी? मन्ने के कही थी तेरे तई, अक मेरा नाम ना डबो दिए, तू मेरी इज्जत राखिए। बेटी घर का ताज हो सै, दो घर की इज्जत हो सै, पर तन्ने एक भी बात समझ में कोनी आई तेरे, हैं? और क्या करेगी मेरे गेल? तो माँ, मन्ने कही सै, थारे समझ में आई थी? तू मेरी नाड़ काट दे। अरे माँ बाप कोई बुरा ना चाहवे किसे का। अरे किसे देवता आदमी है, तन्ने इनके साथ धोखा करया है। के बैल है इसमें, के कमी है इस बटेऊ में? मेरे कानी देख, तन्ने इस भाण की भी इज्जत माटी मिला दी, इस छोरे की भी जिंदगी बर्बाद कर दी। ये देवता आदमी है, इनकी भी नाड़ नीची कर दी। के चाहे तू? मैं जो चाहवे थी वो तो आपने होने ना दिया। चौधरण, कदे भी ना होने दूंगा। इसका गला ना पकड़े, गलती तेरी भी है। बिल्कुल। ठीक है, जब छोरी ने तेरे ती बात बता दी थी, तो कुलियां में गुड़ फोड़न की के जरूरत थी? मेरे छोरे तै, मेरे तै बता दे है। अक देख चौधरण, मैं तेरे भेजणा चाहूँ हूँ, पर मेरी छोरी इतनी निकम्मी है, अक या किसे और तै प्यार प्यूर करे है, हैं? तो मैं मेरे छोरे का तो दुश्मन का दाग ना लाग गया है। मैं इसने समझाई थी कि तू ये प्यार व्यार के चक्कर छोड़ दे, किमे कोनी होंदा, नादानी हो ये। जो मेरे गेल्या बनी है, आज मैं या बात कहूँ, किसे भी बाहण ने आपकी बाहण ब्याह के कद्दे नहीं ल्याणी चाहिए। कहा करां ना, पांचू आंगली बरोबर ना होती, भाई इसने साबित कर दी। बिल्कुल, अर चौधरण, पहली मुंह माथा फूक दे ना, तो मेरे छोरे ने मैं किते और ब्याह ल्यूं। अरे माँ, या जिस दिन तै ब्याही आई ना, उस दिन तै मुंह तड़ी करण लाग रही है, लेकिन इस घर में किसे ने इसते एक शब्द उल्टा कोनी कहा है। नू सोच के ना बालक सै, कोई बात कोनी, इसने या बात कही, एडजस्ट कोनी हो पाती, इसने टाइम दिया, इसने के सिला दिया, या छातां पे लुक लुक के बात करे। यो यो के एडजस्ट होना बेबे, तो मेरे तै भी बता दे यार पहले ए। बोल नहीं बे, दे जवाब इन्हें। मैं के जवाब दूं माँ? मन्ने तेरे तै दिया था ना जवाब, मानी तन्ने? तेरे कारण सुननी पड़ रही है मन्ने। अच्छा। ये स्याणी नू भाग रहे हैं, के तो बुरा जाम ज्या और के बुरा आ ज्या, या अपना बुरी आगी, के करां इब? मन्ने देना है ना जवाब, मन्ने देना है ना जवाब। एक काम कर, मेरे घर के दरवाजे तेरे खातर सदा के लिए बंद है। और काम भी कोना। हाँ, ना रखो ना, तो जिस तै बतलावे है ना मंडेरे पे चढ़ चढ़ के, उससे धोरै जा। जिसकी खातर तेरी जिंदगी बर्बाद हो रही है, तो उससे धोरै जा। तू म्हारी अर इनकी कुछ नहीं लागदी। सही कहा। क्यों ना लागती माँ? नू क्यूकर निकाल सके है तू एक? आज मैं काढूं इस घर तै तन्ने, क्योंकि यो मेरी बेटी का घर सै, तो मेरा भी घर सै। मन्ने बेटी देके बेटे ले रखे हैं, और मैं इसा काम ना होने दूं। चल। मैं भी तो तेरी की लागती होगी। मेरी कुछ ना लगे। देख ले। जी। हैं? देख तो के ले स्याणी। मेरी बेटी की तरफ तै मैं माफी मांगू, मन्ने माफ कर दो। चौधरण, माफी मांग्या तो कुछ ना होता, इज्जत उतरनी थी ना, वा उतर ली। इब जणा जणा म्हारे तै न्यू बूझेगा, अक तेरा छोरा कै बहू आई थी, वा कित गई? इब न्यू देखो, मैं उनने के के जवाब दूंगी? इब आप तो हाथ जोड़ के चले जाओगे और मैं आपने माफ कर भी दूंगी, क्योंकि बालक कुपात्र हो जाया करे, माँ बाप कुपात्र ना होया करते। बिल्कुल। पर मन्ने तो न्यू बता जाओ ना, अक जवाब के देना है? और या तेरी मेरी बात कोन्या, या सब की ए है, जिनकै इसी बेटी जामी जा है। जवाब तो जी मन्ने भी देना पड़ेगा। लोग न्यू पूछेंगे, अक तेरी बेटी एक आवे है, दूसरी क्यां तै ना आंदी, वा कित गई? तो मैं भी अपनी छाती पर पत्थर धरूंगी। चौधरण, बालक गलत काम करते हैं, मर माँ बाप की हो ज्या सै। इब हमने भी कोई पंचायत में ना बोलण दे, वा के बोलण लाग रहा सै। तेरी बड्डी छोरी तै हमने कोई शिकायत कोन्या, या हमारे घर की बड्डी बहू है और बड़ी ए रहेगी। उसकी बाबत हम इसके लिए कोई दुर्व्यवहार ना करां, क्योंकि हमने न्यू बेरा है, अक एक डाली के दो फल लागे हैं ना, वह भी न्यारे न्यारे हो हैं। तम न्यू सोचो, या माँ इतना बड़ा बोझ लेके क्यूकर जीवेगी? उसका तो मन्ने माफ कर दियो जी। बेटी, मैं तेरे तै आंख मिलाण जोगी ना। क्यों? अक मन्ने न्यू सोचा था, बेटी ब्याह करया पाछे समझ जाएगी, अगला घर में मोह पड़ जाएगा। तन्ने तो कुछ नादानी हो है बचपन की, पर मन्ने न्यू ना बेरा था, एक छोटा सा जख्म इतना नासूर बन जाएगा। कोई बात कोनी माँ, जो हो गया सो हो गया। हाँ दीपू, हाँ चलना है यार बहनी भाई, इब गाड़ी धोई थी, आऊँ तेरे धोरे। सुनो जी। हाँ जी। मन्ने संदीप के घरां जाना था, बता दोगे कित सीक सै? हाँ जी, बिल्कुल बता देंगे। संदीप वो है ना, मोहल्ला का पोता? हाँ जी, वो ही। देखो, इस गली में जाओ, सीधा घर दिखे ने, 2 नंबर, यो है। यो धोला धोला? हाँ, हाँ, यो है। ये फुलझड़ी सी लाग रही बाहर। ठीक है जी, धन्यवाद। ठीक है जी। हाँ दीपू, अरे कोई ना, एक रास्ता पूछे थे छोरी। बेबे, संदीप तै मिलना था। संदीप तै मिलना था? हाँ, के काम था? मेरे तै बता दो। रुक जा एक बार, 2 मिनट, मैं बुला के ले आऊँ। सुनो के, सुनो हो? हाँ। के करण लागे? वो बाहर कोई आ रहा है, आप तै मिलण की कहवै है। कौन आ रहा है? मेरा ना कौन है? हाँ जी, हाँ, के काम था बताओ? हाँ जी। हाँ, बताओ कि पागल हो गए के? पागल? बेबे। किस तरह बोलने लाग रहे हो आप? अरे कोई काम हो, के मदद कर सकूं मैं आपकी? छोड़ो इन सारी बातां। यो के तरीका है? दूर होके बात करो ना, के बात करनी है? हाँ। पहली बात तो थम इस तै क्यों बोलण लाग रहे हो, मेरे तै बात करो। क्यों करूँ तेरे तै बात? तू कौन है? प्यार है मेरा, उस तै बात करण आई हूँ। तेरा दिमाग खराब हो रहा है। सब कुछ छोड़ कर आ रही हूँ मैं। और मैं इसकी घरआली हूँ। पागल हो रही क्या? कोई पागल खाने में बैठ लाग रही है। यो म्हारा ब्याह ने 4 साल हो लिए, और प्यार, किसका प्यार है? हे वरदा हूँ, देख ले, मेरा ढंग तै बेबे। पागल खाने में आई है। ना, थारा ढंग तै तो नू कोन लागता, मेरा ढंग तै नू लागण लाग रहा है कि आप गलत घर में आ गए और कोई संदीप होगा। हाँ। मेरा आदमी पर क्यों इल्जाम लगाण लाग रही है? मेरा आदमी तो बहुत सीधा साधा है, किसे का देखता भी कोन्या। मैं घर तै बाहर न कोनी लिकड़न कहा क्या? या कालज पोतण लाग रही, खामखा बदनाम करण लाग रही है। अरे गली में कोई सुन लेगा तो क्या देखेगा? मेरे साथ जो बात करी, वादे करे, कड़े गए वे? स्याणी। मतलब मुंह खोटा पहर रखा था तन्ने। के मतलब है बात करण लाग रहा? मैं एक गृहस्थी जीवन बिताण लाग रहा हूँ मेरी लुगाई के गेली, ना कि शेर कुण तू, मैं तन्ने जानता ही नहीं, नाम नहीं जानता, तन्ने नहीं जानता, कित की है तू, के है? पागल तो ना होगी है तू? मेरा फोन भी उड़ै ही रह गया, नहीं तो मैं फोटो भी दिखा सके थी, झूठ ना बोले। फोटो? देख, वो भी मेरे मेरी। ये मेरा आदमी तो तू ब्लैकमेल करण लाग रही के फोटो भी, किस चीज की फोटो रखा है तू? हाँ, बोल, फोटो। और आजकल तो वो जमाना चल रहा है, फोटो कट्ठी लगाई और एक सी हाँ, एडिट करके लगा देगी। हम ना बकस दे, जो कोई भी हो तू। तू रहम करे, माँ ने भी मैं घर ते निकाल दी, सासरिया ने भी निकाल दी, और तेरे खातर मैं आ भी गई री। तू नू कहण लाग रहा है। क्यों रे? बेबे, क्यों दिमाग खराब करण लाग रही है? क्यों बदनाम करण लाग रही है मेरा आदमी ना? हमारा घर बस लेण दे, मत ना उजाड़ो बसे बसाए ने। हम दोनों बहुत खुश हाँ। ए, कित चल लगी, तेरा दिमाग फिर रहा है? वही उठने ठा के और याग आ गए। जब मैं कहण लाग रही हूँ ना, कौन है और कोई संदीप होगा। या पागल से यार, तू इसने इतनी दिमाग तो पैदल है तू। लिकड़ अड़े तै, कोई भी उठने ठा के आ जा हूँ। 1 घंटा हो लाग रही है। आगन हो ले, और कोई संदीप टोह ले। इस तरह नहीं आ जा, हाँ, धक्के खान ती। आंडा है किसे का ढूंढ उजाड़ती। और मैंने वो तो शक्ल मारी रखा कर, बता। तो मन्ने के बेरा ही बे? तो खाए तो तन्ने मेरे पे यकीन है ना, तो या इस तरह तो कईयां का उजाड़ के ही होगी। इसी इसियां मैं देखूं के, इनकी बातां मां की तो मैं चाहे कल घर उजाड़ ल्यूं। मन्ने अपना आदमी पे भरोसा है ना कि मेरा आदमी इसा कोनी। आगन हो ले बेबे। कोई फायदा ना है किसी का आगे गिड़गिड़ाण का, भीख मांगण का, कोई ना समझता। जिसका खातर सब कुछ छोड़ा, वो अपनी अलग दुनिया बसा रहा है। तेरे खातर इस दुनिया में कोई जगह कोना। तेरे बरगे ने तो मर जाना चाहिए। कुआ जोड़ देख ले अपना कोई। तो देख लिया, न्यू कह दे हैं, बालक ना देखो, भालो, परखो, उसकी जांच पड़ताल करो। अरे, या तो देखी भाली थी, उसकी बड्डी भाण तो घर में आ रही थी, सारी चीज देखी भाली थी, फिर भी छोरी ने धोखा दे दिया, अपनी माँ की नाड़ तले न कर दी, हैं? उस माँ ने जिसने इतने साल वा पाली पोसी, उसने पायां में अपनी चुंदड़ी सार की धर दी। और के रह जा है? बालकां ने सोचना चाहिए, समझना चाहिए। मैं तो न्यू कहूँ, बालकां ने भी सोचना समझना चाहिए, घर क्यां ने भी। अगर बालक है ना, अपने माँ बाप ने अपनी कोई बात बता दे है ना, तो उसकी बातां पर अमल करना चाहिए, क्योंकि बेरा हो है अक काल ने कुछ ना कुछ गलत होने वाला है। तो कई जिंदगी बर्बाद होने ते बढ़िया एक जिंदगी खराब हो जा। तो भाई, इसा काम, इसा कदम ना ठाया करो। हम ये कोशिश रखां हाँ, अक आप हमारी स्टोरी देखो और थोड़ा बहुत सीखो। हमने और कुछ ना बचता, बस यह बचा है। कि एक बंदा भी अगर कोई चीज सीख जा ना, हम धन्य हो जावां। हाँ, तो म्हारी स्टोरी ने लाइक करया करो, शेयर करया करो, कमेंट करया करो अच्छी अच्छी, और आपके सामने अच्छी अच्छी स्टोरी, ज्ञानवर्धक स्टोरी आपके सामने हाजिर होंगी। तो इसी के साथ हेमलता शर्मा की तरफ तै, पूरी टीम की तरफ तै राम राम।